के बनेगी? मन्नै ना बेरा किसी बहू आओगी मेरे। बहुत भुंडी बनी मेरी गैल तो, कुछ काम नहीं करती, सारी हाण उल्टी बोलै है। बता, के करे इब? माँ। हाँ भाई। क्यूकर बैठी है? बैठी सूं बेटा, न्यू ए। के बात है? रोटी राटी के मैं? रोटी खा ली मन्नै तो, तेरी कसर रहगी। न्यू क्यां तै बोलण लाग रही तू? अरे दुनिया ना 9 बजे रोटी खा ले है। हाँ, फिर? और 12 बज रहे, महाराणी परात लेके चल ली है। अच्छा। और बोलूं हूँ जब उल्टी बोलै है। इतनी हिम्मत होगी? और मेरा ना क्यूकर गुजारा होगा, मन्नै तो न्यू सोची थी मखा ले सूधी सूधी बतावै है, मेरा भी गुजारा हो जाएगा, इसका भी। या तो बात गैल उल्टी बोलै बेटा, मन्नै नहीं बेरा थी न्यू बनेगी। मन्नै तो तेरे तै कई बार कही थी, अक मत ना ल्यावै, मत ना ल्यावै। तू कदी गरीब घर की सै, बहुत सूधी सै, शरीफ सै, तू देख आई थी। ए बेटा, मन्नै के न्यू बेरा थी या न्यू करेगी। और मन्नै बेरा था, सपने आवैं थे मन्नै, कौन सा, मैं तो बीज बण नाटै था। गरीब घर की तो मैं न्यू ल्याई थी, मखा ले म्हारी सेवा पाणी करेगी, टाइम पर टूक मिल जाएंगे। इब करा ले फिर सेवा। हैं, या तो भाई सिर चढ़ के बोलै है। बोल लेण दे ना आज तै, कर लेण दे ना, जो आज तो हुई कर ले उसने। मैं देखूंगा आज तन्नै जाके ना, ठीक सै? देख लिए भाई, मान। हाँ, देखणा के है, खूब देखूंगा, जो कोनी अगला लूंगा जब मानने की बात। अरे, हमने सोचा क्यों इसे पंगे में पा ना। तू बैठ, मैं ही आया। अरे, ये कौन आना हो रहा है? सूरज देख। तो क्या करूं? और कौन करेगा घर का काम? तू करेगी? तो अकेली इतना टाइम होए जाता है। अकेली तो टाइम तै उठ्या कर, टाइम तै काम करया कर। ना तो तू करवांदा, ना तेरी माँ करवांदी। माँ ना करवाती, माँ काम करने की उम्र रही उसकी। तो तन्ने क्या दिखा देने दी लाए हम? अकेली तू तो इतना काम मेरे पे ना होता। टाइम तो लगेगा। टाइम लगेगा। तेरे बापू नै भी बुलाऊंगा और तन्नै बता दूंगा मैं फिर। अरे, बिचौलिया नहीं बुलाऊंगा, उसनै मैं तन्नै बुलवाया हूँ। बुला लिए। कर ले तो मैं देखूंगा ना, मैं भी अब तेरे घर आले नै बुला लूंगा। देख लिए। देखे, माँ होती ना, तो उसके गेल्या दुख बांट लेती। बाबू नै के क्यूकर बताऊं मैं, वो एकला सै, के करे। देखे, माँ क्यों छोड़ के चली गई मन्नै तू? माँ होती तो दुख बांट लेती उसके गेली। अर बाबू नै तो जम्मा ए कोनी देखा है, कुणबा किसा सै किसा नहीं। करम फूट गए मेरे तो। दुख भोगणा पड़ेगा ये भी हो। अर बाबू नै के बताऊं मैं, के कर लेगा बाबू भी, किमी ना करे। देखे, टेम तो काटणा ही पड़ेगा, ये कित जाऊंगी नहीं मैं, काटूंगी, टेम तो काटणा ही सही। माँ। हाँ भाई। मन्नै तेरे तै कही थी ना। के? अक कती नंगे हैं, ना तो सुसरा नहाण नै, ना किमे खाण नै। न्यू सोची थी, एक काम तो करेगी घर का, काम में भी माथा भड़कावै है। फिर के इलाज हो इब इसका? मेरा इलाज मन्नै बेरा है, कोहणी मारूंगा ना, गेर के घूंसे बिठाऊंगा, जब मानेगी या। ना बेटा, न्यू ना करया कर, आजकल टाइम कोन्या हाथ लाण का। टाइम नै के हो रहा है? ना बेटा, गलत कहाणी बण जाया कर। अच्छा। हाँ। गलत कुछ ना है, तू समझ ले, कुछ ऐसा तरीका काढूंगा, मार घुसा ही लेंगे ना, जब मानेगी या। ना, किमे और सोच ले। पर तू बता, किमे सलाह इसी कोई? इसा कि या आड़े तै कती ए चली जा, तन्नै तो मैं दूसरे ब्याह लूंगी। न्यू क्यूकर चली जाए फिर या? किमे न किमे करणा पड़ेगा जुगाड़ का। बता फिर के जुगाड़ करांगे? ले देखेंगे, सोचेंगे, वो भी के करेंगे, किमे न किमे तो। और ना तो सारी हाण का काम हो गया इसका तो, किमे ल्याई ना, कुछ काम करती ना। किमे ना, उल्टी बोलै वो न्यारी। छुटाई तो पैंडा, तन्नै ब्याह लूंगी मैं दोबारा। ठीक है माँ, निपटा दूँ काम ना, तू खा ले रोटी, मैं जाऊँ एक बार लेना। ठीक सै बेटा, देखो बोली होगी तो। सुण, सुण। हाँ। एक काम ना, 2 मिनट रुक तू, 1 मिनट बात सुण। हाँ, बता। तू न्यू बता, के चाहवै है? मैं तो किम्मे कोन चाहूं। फिर चाहती कोन तो काम कौन कर रहा तेरे नाम का? काम तो करूं सूं मैं। काम कौन, मेरी माँ ने कोई 11 बजे रोटी कोन पड़ी उसकी। सुन, हम तन्नै न्यू कोन ले रहे, तू म्हारे सर नै फोड़ेगी। थारा लेण ना कम देण ना। पोटली थोड़ी है, अरे काम भी ना करती तू। अरे ऊपर तै उल्टी और बोले तू। ना, मैं तो उल्टी कोन बोलूं। अच्छा, मेरी माँ बीच में कह दी आज, घर में बड़ते यार झगड़ा था, और रोटी देती ना, उल्टी बोल रहे हैं। सारा काम तो करूं सूं। सारा कर जरूर आना किस बात का? तेरी माँ नहीं कर ले थोड़ा घणा? तू मेरी माँ ने काम बताओगी? कदे हमने कोन कही मेरी कोई काम की, हैं? आंसू की रो भी है। मैं तो इन तै कती हार ली, बाबू ने तो बताणी पड़ेगी। बाबू धोरै करूं सूं फोन। कोन्या भाई, कर ली काम में। डेरा सी हो रही। अरे किसका आया फोन? ओहो, सॉरी, फोन आ गया, समझ। बात कराएंगे। हेलो। हेलो। ये रोवे क्यां ती सै, के हो गया? बाबू, के तो तम लेण नै आ जाओ, नहीं मैं कुआ जे राह देखूंगी। ना, ना बेटा ना, ये छोटी नहीं सोच्या रै। वा जोड़ तक फिर म्हारे संस्कार के काम आए जब तू यो ही काम कर देगी। हाँ बाबू, हाँ तो आ जा बस मन्नै लेण नै। ठीक है बाबू। ठीक सै, मैं आऊंगा, आऊंगा, मैं कर ल्यूंगा बात। ठीक सै, मैं करूंगा चौधरी तै बात। हे भगवान, इतनी भुंडी हो रही है मेरे में। बाबू, बाबू गेला जाऊंगी, नहीं रुकूं मैं। ये ड्रामे तो कर दे बंद, और सांझ हो रही है, समझ गई है? तड़क्या के दोफारा खुआवै तू, और ये सांझ आज तू रात ने खुआओगी के? देखे, मन्नै भी फोन कर दिया मेरे बाबू धोरै, मेरे तेरे बाबू धोरै फोन, मैं भी तो चाहूंगा तेरा बाबू म्हारे घर आवे, और तेरा ही घर ताऊ क्यों करे? चल। ले भाई, अच्छी बात कही है भाई छोरी ने, ये तो गलत काम हो गया भाई। चौधरी ने फोन ना करया, इब ताईं इसी बात घर में हो रही। वो तो समझदार आदमी है माते था, उसने तो फिर इसी बात नहीं करनी चाहिए थी। ये रानी आजकल के इन बालकां का भी ना बेरा पाटे। या मैं तो, हाँ, मैं करूँ सूं चौधरी साहब तै बात। फोन आ गया, किसका आ गया भाई? ओहो, चौधरी साहब का फोन आ गया। हेलो, हाँ, राम राम चौधरी साहब। हाँ, राम राम चौधरी साहब, सुनाओ। ता वो मन्नै फोन न्यू करया था कि वे बालक आपस में के जद्दाजद्दी कर रहे हैं। हैं? अच्छा। चौधरी साहब, मन्नै तो इस बात की जाण ए कोन्या। आपनै ना बेरा, वो आया था फोन उसका, तो न्यू कह थी, "बाबू, न्यू न्यू बात सै, परेशान करें सै और मारण लाग गए।" चौधरी साहब, आपकी भी गाम में इज्जत सै, जै मैं पांच चार आदमी लेकर आऊंगा, आपकी बेइज्जती होगी। ना, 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 माणसां की कोन्या कट्ठे करण की जरूरत है। ना, ठीक सै। अच्छा, मेरे आगे कदे जिक्र ना करया, सुनीता ने भी ना बताई। ठीक सै चौधरी साहब, बात करके बताइयो, हैं? हाँ, जाण ए ना थी। कोई बात ना चौधरी साहब, आप चिंता मत करो न। ठीक सै। ठीक है चौधरी साहब, राम राम। ठीक, ठीक। बता भी जुल्म की बात सै, किसे बाळक सै, चौधरी साहब नै बेरा ए कोन्या। ये माँ बेटे खड़े कूदे सै। चलो तो हाँ, देखांगे चौधरी साहब नै कही सै तो अपने आप कर लेगा बात। अपणा काम इतणा कम निमटावां भाई। भाई, इतना बड्डा जुल्म मेरे घर में, कसूता ए काम कर दिया इननै तो माँ बेट्यां नै। बता, चौधरी ताईं बात जा रही है, मेरे आगे कोई जिकरा भी नहीं, इसका मतलब तो मैं आड़ै घेर में पड़्या रहूं बैठक में, अर घरां जूत बाजण लाग रह्या है। इननै तो नासन कर दिया। कोई बात ना, चाल, आज रांड की भी घंटी लेणी पड़ेगी घरां, अर छोरा भी देखणा पड़ेगा। रे, कड़ै गए? आ जा, कित जा थे? ये रे आड़ै। के ढोंग रच रहे हो तम माँ बेटा? के कर रहे हम? कुछ ना कर रहे हम। अच्छा, तम किमे नहीं करते? ना, हम तो कुछ ना करते। मैं घेर में पड़्या रहूं, रिश्तेदारियां ताईं बात जा ली, न्यू किस तरह गई? के हो गया? तन्नै नहीं बेरा के हो गया? वो कड़ै है तेरा लाल? अड़ै तो भी बताओगा कि मैं जब तो बेरा लगेगा, के हो गया? ये बोड़िया गेल्यां के बात होगी? या बोड़िया किमे तो काम नहीं करती। अच्छा। उल्टी बोल रहा है। काम तू नहीं करती कि या नहीं करे? या ना करती। तू के काम करे है सारा काम? खेत में जाणा ना, कोई पाणी ल्याणा ना, ये घर का भी ना होता इसतै तो। अच्छा। हाँ। तू मारा छेड़ी भी कर दी फिर, है? तो के करा जब ना ये बात काबू में आवे जब। मेरी बात सुन ले उरे नै। बेरा मन्नै तू कितनी काम आली है। अच्छा। इब जै हाथ ठाऊंगा ना तो बराबर के तो बाळक सै, तेरी भी बेइज्जती है अर मेरी भी बेइज्जती है। के तो अपणे आप नै सुधार ल्यो माँ बेटा। हम तो नहीं तो सुधर वो रहे हैं, हम के कहवां? तैयार सै। बाबू। हाँ, आजा भाई, बैठ। के बात होगी? क्यूं छो मारया तू इतना करड़ा? करड़ा? मैं घरां ना होंदा तो इसका मतलब तुम उदमस्ता रहोगे। ना, मतलब जिकरा ए कोन्या, के बात होगी? जिकरा क्यों ना? बेरा ना भाई, किसनै भर राख्या है आज? भर किसनै राख्या? ये बोड़िया किसनै मारी है? हमनै कद बोड़िया, हमनै हाथ भी ना लाया बोड़िया कै। कौन कहते? तुमनै लाया है। ना, ना, जिकरा ए कोन्या म्हारा। हमनै तो तोड़ दिया फांसी। फांसी की सुन ल्यो, अपणे आप नै माँ बेटा सुधार ल्यो। हाँ। काम कर लेगी, आज ना तो काल कर लेगी, करणा तो इस्से नै है। राज ना कर ले। तुम करो हो इसका काम। सारी दिन मेरी माँ काम लागी रहे। हमनै तो तेरी माँ कदे टूटती दिखी ना भाई। ना, ना दिखे भाई। और जोड़ कर दिया मैंने। हाँ, ये ना और जोड़, बस तो तेरे लागी रहती होगी या। हमनै तो ना देख्या घर का काम। बोड़िया दिखे है बस, हम ना दिखे काम करते माँ बेटा। तुम अपणे आप नै सुधार ल्यो, मेरे धोरै आया था चौधरी का फोन। और जब मेरी इज्जत पर बात आगी ना, तो ठीक बात नहीं रहेगी थारी। और आजकल तन्नै बेरा के सिस्टम चाल रहा, जेल में तुम जाओगे और ले जाओगे गेल्यां मन्नै भी, मेरी नाक नै कटवाओगे। इसा कुछ ना होणा जाणा, खामखा की बात सुन, तेरे कान भर दिए होंगे बूढ़े नै। किसे नै ना भर राखे कान, थारे भर राखे। हम ना करते कुछ जब। हाँ, तो इब कर लियो अपणे काम नै। बाबू, तू न्यू कर, बैठक में चाल, उड़ै जिकरा करांगे। बैठक में मेरे बाबू नै बुलाऊंगी मैं। अर वो बाबू नै भी आ लेण दे, बता लेण दे, उन्नै बेरा पाट जाएगा छोरी किमे करे के ना करती। करे, मैं देखण लाग रह्या, तुम ना करते, उल्टा बोलण लाग रह्या तेरा सुसरा, आ के हम देही खार मांगे है। देही तो के खार मांगे, देही थारी है, तोड़ लो, के फर्क पड़ा उससे मेरा? ना, फर्क तो के हो रहा है, दोनों टेढ़े हो रहे हो माँ बेटा। हम तो किसे नै कुछ कहते ना। हाँ तो ठीक सै, अपणा काम कर ल्यो सुथरी ढाळ। हाँ। और ये भी आगे बात नहीं होणी चाहिए। ठीक सै, कर ल्यो काम। भाई, इतने बाप नै भी सिखा दे है बात। माँ सिखा लेगी, के फर्क पड़ना म्हारै? अरे मेरे बाबू नै के बेरा इन बातां का? बेरा ना भाई, देखी क्यूकर सिर पर चढ़ रहा था। हाँ, पड़्या रहे बूढ़ा, उनके कोई बात ना, हो ली उम्र उसकी। बेरा नहीं भाई। मैं परा बांध दूं भाई बहू का। इन्नै ना रहण दूं घर में कती। देख ले भाई, किमे बात बनती ना हो तो तू टेंशन मत ले, मैंने करना ही पड़ेगा इसका इलाज। सब किमे सोच रखा है। ठीक सै भाई, जो तू सोचेगा ठीक ही सै। कुछ करती ना धरती ना, और अपने बाप ने सिखा दे है। ठीक सै माँ, तू मत बांध होएगा, राख मन के मैं। माँ। हाँ बेटा। कई दिन हो गए बाट देखते। ना तो अपने घर जाया और ना घर का काम करती। मेरे तो एक बात हो रही। इस तै पैंडा छुटाण का सबसे बढ़िया तरीका है, इसका काम बांधना है। ए बेटा, न्यू ना करया कर, पड़ी रहेगी जिसी सै। कितने दिन बाट देखूं, न्यू बता दे। मेरी तो सारी जिंदगी बर्बाद कर दी इसके चक्कर में। बेटा, फंस जाएंगे हम। कुछ ना फंसा। अरे, जेल में पां पिटेंगे। कुछ ना होता, देश में रहे है, कोना बेरा बेटा, गलत बात है यार। मन्ने सोच रखी है, तरीका बहुत बढ़िया है। सुन मेरी बात, सांझ होण दे थोड़ी, एक बोतल गेर गई तेल और ला जो सीख। ए बेटा, लोगां तै कह देंगे, म्हारी तो, लोगां तै न्यू कह दूंगा, अक म्हारी तो गैस पर रोटी रोटी सिलेंडर पाट गया। भाई देख, मन्ने तो यो काम ठीक कोन्या लगता। मन्ने तो एक नंबर की सोच रखी, तू आज अंधेरा हो जाए, आज यो एक काम कर। हाँ, समझ गई तू। ना मानना बेबे, छोरा तो बेरा इसके मन में के आ रही है, क्यूकर के कहानी बनेगी, बेरा ना। कपड़े लत्ते घाल लूँ, सुबह घर नै जाऊंगी, सवेरे डिगर जाऊंगी। बाबू नै कही थी, आया कोनी वो। के बड़बड़ा रही है तू? घरां तड़के जाओगी? हाँ। मैं तन्नै इब्बे घरां भेजूं हूँ, राम के घरां भेज दूंगा तन्नै मैं। के करो तमे? माँ, ये एक बतू, माचिस लाइए। ठीक है, काम बांधा। ले बेटा माचिस। ला माँ, तू सीख ला ने। पकड़, पकड़ ना, पकड़, भाज जाएगी नुया। जागी। छोड़ माँ, छोड़ दे यार, छोड़ दे ना, जलन दे, कट जाई रात। या के बनी मेरे गैल? जब मैं उस दिन घर नै डिगर जाती, हे भगवान, अगर मैं उस दिन घर नै डिगर जाती तो आज यो दिन नहीं देखना पड़ता मन्ने। और इनके खिलाफ मैंने कुछ कह दिया तो बाबू के कितना दिन पार पड़ेगी मेरी, पार तो मेरी उरै पड़नी है। दवाई मोली तो दुआ ल्याए बोड़िया नै। चलो, यो भी शुक्र है भगवान का। ठीक सै बोड़िया। इननै तो माँ बेटियां नै मिलके बेटी चौदां नै कर दिया था घर का नाश। चाले पाड़ दिए भाई। ले, चौधरी तै ही तो बता दूं। हेलो। हाँ, राम राम चौधरी साहब। बस बढ़िया, एक बार आओ ए। ना, माड़ा माड़ा क्या तो ना बोलता, बस कहानी इसी होगी थी। एक बार आ जाओ आप मेरे धोरै। ना, इसी कोई बात कोन्या। हाँ, ना, इसी कोई बात कोन्या, सब राजी खुशी हैं, सारे ठीक सै। घरां आ जाओ एक दिन मेरे धोरै आप। हाँ, कल आ जाओ, कोई बात ना। हाँ, ठीक है चौधरी साहब, राम राम। ले, चौधरी तै तो होगी भाई बात। इननै तो नाक कटवाण का राह कर दिया था गाम में, माँ बेटियां नै। चलो, कोई बात नहीं। रे छोरे, उरे नै आ जा। हाँ बाबू। तेरी माँ नै भी बोल ले। मारिए। हाँ बेटा। ला बाबू, सुणाऊं था के, सुणन जोगा तो काम करे राख्या तमनै। के राम, गलती बन गई थी, बताऊं घर में तेरे। मेरी बात सुन। हाँ। अर देखे, गौर तै सुन लिए, कदे कानां पर के टाल जा। घणे दिन हो लिए थे थारे तै रोमती आणा मन्नै, अक ढंग से रह ल्यो। ना, इब ध्यान देंगे। तड़के चौधरी आ लेगा। अर उस तै अपनी माफी मांग लियो, पां पकड़ लियो उसके, ना तो जेल का राह हो गया है। ना बाबू, जो तू कहेगा ना, न्यू करांगे हम तो। म्हारे तै जो गलती बननी थी, वा तो बन गई, पर आगे हम अरे तम मान्ने कोन्या मेरी। बुद्धि इसी थी बाबू, के करां? बहुत घणे ना, गलती समझाए तम। बन गई, इब तो पर थारा तो बेरा है ना किसा मथन हो रहा था। अरे या तो सुनो रे ने, या बोड़िया ठीक थी, काम ना करती, फलाण ना करती, न्यू करे यार ते। बयान ठीक दे दिए ना, मेडिकल में तो ना आण दे तमने। बाबू, तेरा है यो जो कुछ सै, अर तन्नै हम बचा लिए। अर इब जो आगे जुगर तू कहेगा न्यू करांगे हम, अर जो म्हारे तै गलती बणी थी उस तै हम हाँ, तो ठीक सै। सुधारांगे। हम चौधरी साहब तै माफी मांग लेंगे। ना, माफी तो मंगवा दी थी तन्नै, कर दिया था घर का बटोड़ा। के करे, बुद्धि फिर गई थी म्हारी। ठीक सै, ले, कर लियो काम। काम ना करया। अपना सोच समझ के बोलियो तड़के। ना, ठीक है। ठीक। कदे ऊपर ना मुंह उठाया, हांडे जाओ माँ बेटा। ठीक। ठीक सै, कर लियो काम। कर दिया था थमने तो मेरा खूब नाम आज। ठीक सै भाई, के होणी थी वा भगवान ने कर दी। ले, ठीक सै। ले भाई। चौधरी साहब, राम राम। राम राम, आओ जी चौधरी साहब, बैठो। बैठे। और सुनाओ। बस ठीक है। सुनाओ, के बात, क्यूकर के फोन करया था? बस चौधरी साहब, के बात हो गई थी? बात तो के थी चौधरी साहब, साची बात तो या थी यार, सुनीता की सासू ने या रांड तेरी चौधरण, इन माँ बेटा न किते मिल के न किते बोड़िया गेल हाथापाई होगी इनकी। अच्छा। और मैं दीवे तले अंधेरा रह गया। अच्छा। अपने घर में मन्ने जाण ना पाटी। वो तो ठीक सै, शुक्र सै भगवान का, वो ठीक होगी बोड़िया। दवाई दुवाई दुआ के ल्याए, आग उग ला दी थी इनने। वो आग ला दी थी? आग ला दी थी चौधरी साहब। और फिर आपने मतलब न्यू इतने सीरियस, मतलब न्यू बता दी, कम बात ना हुई, हैं? ये चौधरी साहब न्यू चौधरी साहब न्यू बता, छोरी न्यू थोड़ी दी थी कि भाई तम मतलब उन्हें फूको, है, ये कोई मतलब इंसानियत थोड़ी हो सके राम है। आप तो घर के मोरदी आदमी सो। बिल्कुल मोरदी, सारा काम और मन्नै अपना ही घर का ना जाण पाटी, देख के रासा बैठा। बस होगी थी चौधरी साहब गलती। हाँ भाई, चौधरी साहब न्यू नहीं छोड़ूंगा ना, गलत बात, ये बात सब सही कोन्या। बतला रहे हैं। कित सै वा छोरी? यार, याड़े है सुनीता भीतर, फेट लियो एक बार। रासा कर दिया बेटी छोरे ने। के तो जवाब बताऊं चौधरी ने, के तो के बताऊं। गाम में जाण पाट गई तो के मेरा इज्जत बनेगी मेरी, के इज्जत रहेगी। आ जाओ चौधरी साहब, फेट आए। फेट आए। छोरी तो न्यू कह सै बाबू गलती होगी, इनने गलती मान ली। हाँ, गलती तो ये चौधरी साहब संस्कार की बात हो सै। संस्कार की, बिल्कुल सही बात सै चौधरी साहब आप। बुला ना उनने, कड़े हैं वे लाट साहब भी। रै उरे ने आ जा छोरे। आया बाबू। तेरी माँ ने ही बुला लिया उरे ने। राम राम। राम राम, बैठ जा। ये रहे चौधरी साहब, बूझो ही। राम राम। राम राम। चौधरी, के कमी छोड़ दी थी हमने लेण देण में, के कमी छोड़ी थी? ना, कोई कमी नहीं थी, म्हारे तै गलती होगी जी। अरे कम तै कम न्यू बताई, छोरी तै न्यारा कौन सा बालक सै मेरे धोरे, हैं? ना, बस म्हारी अरे मैं जिस दिन वापस आ जाऊँ, उस दिन बाप के मैं बच्चोड़ी भी चौधरी साहब थारी है तो सै। बिल्कुल सही बात। सर पर धर के ले जा था। चौधरी साहब, मैं तो ये घणी बढ़िया ढाल राखूं हूँ, पर के करूँ, मैं घेर में पड़्या रहा और मन्ने सोची भाई बालक सै, अपना सुथरे ढाल काम चला रहे हैं, मन्ने के जाने। पट्टी बंध रही थी दहेज की जी। इतना बड्डा काम कर दिया। बहुत बड्डा दहेज होता भी ना दुनिया में। ठीक सै। तो बेरा लाग गया चौधरी साहब, हमने गलती होगी, माफ कर दो। घणे समझाए थे। और चलो चौधरी साहब, या इब भी अक्कल आ गई इनके। इब तो खैर सुनीता ने भी या बात कही सै कि भाई बाबू जो होनी थी या, उनकी भी गलती कोन्या और मेरी भी कोन्या। भाई, किम्मे भी ला ले चौधरी साहब। मेरी भी इतनी गलती थी भाई, मैं इनके स्यामी बोलूं थी। तो भाई इस वजह तै वो तो स्यामी तो चौधरी साहब कै दिन बालक ओटेगा, आजकल कोन्या ओटे बालक। जिस ढाल ढाले बालक ने उस्से ढाल ढाले आखिर, पर ये अपने न्यारे चावल रांधे थे। मन्ने भी पाछे जाण पाटी सारे। करे, जो आदमी गलती ने गलती मान ले ना, वो भी इंसान ना हो सके। हाँ, बिल्कुल सही बात। देखे भाणो, बहू भी दहेज हो है, सब तै बड्डा दहेज बहू हो है। जो गलती हमने करी हो, तम मत करियो। और भाइयो, मेरी ढाला मत रहियो अंधेरे में। अपने घर परिवार में बैठ के दोनों टेम बतलाणा चाहिए। अपने घर परिवार में बालकां ने सुथरे ढाल बुझ्या करो, के तेरे घर में हो रहा है, के नहीं था, के था। कि म्हारे इस देश में दहेज की कुप्रथा जो चल रही है, इसके पाछे लालच में बहुत गलत गलत कदम ठा ले है परिवार, बाद में पछताना पड़े है। तो म्हारा तो यो ही संदेश है कि भाई, जो घर में ब्याही आगी, वो बेटी ते बड्डा दहेज है के? अर बेटी आला के पाछे न राख ले है, जिसने बेटी दे दी, उसने अपना सब कुछ दे दिया। तो भाई, यो छोटा सा प्रयास आपने कैसा लग्या भाई, कमेंट करके जरूर बताएं, ताकि भाई भविष्य में कोई गलती दोबारा ना हो। तो हमारा मार्गदर्शन आपके कमेंट ही करेंगे, इसलिए कमेंट जरूर करें। लाइक और शेयर जरूर करियो भाई साहब। तो सारे भाइयां ने भाई म्हारी बीजीएन टीम की तरफ तै हाथ जोड़ के राम राम। राम राम।